डाल दिया लोग लिख दिया लोग कुंवर जी के थी फट गए जवाब देने में। गादी हम का जोन गावत ने कहता दिल में छेद तो दिल के छोड़ो तारा एथी में छेदी अब के रह जाए कौन लइका दिले तनी खोल दी भैया करो दिले बेपनाह मोहब्बत कइले रहे कौन लइकी से साथ छूट गई रे पहलवा साथ छूट गई तो अपने मित्र से लइका कहता बीत गइल उ मौसम सुहाना रहे बीत गइल उ मौसम सुहाना रहे दिल हमरो केहू पर दीवाना रहे बात और बात के दुश्मन जमाना रहे बात और बात के दुश्मन जमाना रहे दिल हमारो केहू पर दीवाना रहे ए पायल किरण का हमारा पर्सनल यार है लेकिन हम अपने कहो ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं हम क्या तस्वीर में कोई बसता नहीं हम क्या करें ये दिल तुम कहीं लगता नहीं हम क्या अरे मुलाकात में दिल पे का बजा कहिल के हूँ बात बात चिट्ठी रख के किताब में दिया पाप के प्रीतम के रोज मिले के सौदा बहाना रहे रोज मिले के सौदा बहाना रहे दिलवा हमरो केहू के दीवाना रहे हम तो तने कहो चेहरा क्या देखते हो
मिश्रण बा राजकुमार भैया तनी सा है का और बढ़ा दे आ डीले हल्का और अब कहत रहे के बिना डीले के गावे वाला लोग ना हो तो ओहू में जानकारी चाहिए कि का बढ़ावे के बा सच पूछी कुंवर जी तो जौन हमार साउंड अपन बा पर्सनल लड़ुआ लेखा ऑपरेटर रख ले बनी मजाक ना पर्सनल भी साउंड बा हमार लेकिन अपना दूर दराज पर ओकरा के यूज कहियो नहीं कइले पब्लिक सेवा खातिर अब डीले बा मिक्सचर बा मशीन बा का में खोलवावे के बता लगी तब नु खोलइबो जीवन भर प्लेट बैग पर गोल बड़ा लो ई थोड़े बुझाई कि का खोलवावे के ने जीवन में ना बुझाई ओ खातिर पढ़े के पड़ेला पढ़ाई करा लो सही बात बा पहले वाली संगीत मुर्की है नहीं कि तू लोग नचनिया से नचावे खातिर मुर्की कहला अलग बात बा भोजपुरी में मुर्की ना धीरे धीरे प्यार धीरे धीरे ये प्यार परवान चढ़ गए जब सोचले न रहनी जाऊ है जी प्रेम लोगों के नजरी में खटके जात पात पर जाके उठके भूलन परदेसी कवनो खता न रहे चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना दिल में उतर कर देखो ना उतरा चाहे मत उतरा बात ही ये बात बात जात पात पर जाके अटके लागल ए बुलेट कुंवर परदेसी कवनो खता न रहे कुंवर परदेसी कवनो खता न रहे दिलवा हमरे केहू दीवाना रहे लाही चश्मा के जवाब चश्मा से हां एक कुंवर जी तन चंदन घसक तन कर मुंहवा देखे हम चश्मा